जोहार। ओलगदन होरमारिन। इन्ना ढेर उल्ला बाद लाइव क्लास बरचकादन, जरा क्षमा ननके। जरा बेड़ा मल ख़क्खरा लगिया, लगे अन्ती। अक्कुन कत्था उठी नू नीम एकासे रअदर, ढेर उल्ला ती एरा लक्कादन होरमर बेंजा, पाही, कुद्दना ओंगना, निकरा इलेक्शन, इबड़ा सब नू हूँ बिजी रहचर। अक्कुन 12 गही, इंटर गही एग्जाम, 12, 11 गही एग्जाम हूँ मंजरा केरा। अक्कुन 9th अरा 10th गही एग्जाम हूँ मंजरा केरकी रई। 9th गही एग्जाम बस अक्कुन बछरकी रई, जे अक्कुन ई बरना चान नू 7 जुलाई गही मन्ना बओ रई। एन्ने लेखा बस अक्कुन हने बछरकी रई। तो अक्कुन लेगे नाम अक्कुन कत्था ननोत। इन्ना जे रई, ई जे कुँड़ुख़ हनी डंडी, मने कुँड़ुख़ कविता गही जे कत्था ननोन एन, इदी गही वीडियो नेला गूटी नू अपलोड मनो कालो, मने इदी गही जे ओन्टा ओन्टा रई, कविता रई, बाचका एन आद हुरमी अपलोड मनो। इदी संगे संगे एन्ने लेखा नीम एरा बेद्दोर होले नीम इजगो ती लिंक चिचका रओ, अजगो ती हूँ नीम इदिन अपलोड नना ओंगदर, PDF Nima गे इसन ख़क्खरो कालो। अरा जे एंग्है जे यानी चैनल रई, टेलीग्राम चैनल, अइय्या नू हूँ इदी गे अपलोड ननोन चिओन, अइसन हूँ नीम काला दरा एरा ओंगदर। तो इन्ना ता जे टीप रई, इन्ना ता टीप रई अलखा अमके। अरा इदी गही टूड़ुस तलदस जस्टिन सै, जस्टिन एक्का। ईस रू आबोस बरवे राजी ता रअदस, ईस गही पद्दा खुटकट्टी अरा केमटे टोंका टोली ता रू आबोस रअदस। इदे गुमला जिला नू रई। ईस जस्टिन एक्का बाबुस ढेर हनी पच्चा परिया ता आलस रअदस। ये अंग्रेज आजादी ती मुन्द ती रअदस आस। अरा ईस कुँड़ुख़र गही पत्त नू जे घोख उइकादस, आ घोखन एरा दरा दिम आस ओन्टा टीपन टूड़का रअदस डंडी अलखा अमके। ओन्टा ख़ीरी हूँ रई अलखा अमके। इसन तो लेगे अक्कुन नाम ई अलखा अमके जे डंडी रई, इदी ती कत्था ननोत, इदी गही पत्त नू ननोत। ईस नमा कुँड़ुख़र या बा आलर जातियर गही रई, ई होरमर गही कत्था अइय्या नू तेंगका रअदस। नाम अलखदत, नन्नर एरा दरा अलखदत। एकासे मल मना ओंगी अन्ने लेखा नाम एरा दरा अलखदत। तो आदिन इदिन ईस बआ लक्कादस कि अलखना चाहिए, अलखना बढ़िया रई। पहें एका बारी मला अलखना रई, ई कत्था दिम आस तेंगका रअदस ई टीप नू कि नमा गे दूसरर गही एरा दरा मला अलखना चाहिए। तो आलर दूसरर नन्नरिन दिम एरा दरा अलखनर, पहें इय्या नू दिम ईस तेंगदस कि नन्नरिन एरके दरा अमके अलखा गे। तो एका बारी मला अलखना चाहिए। तो अन्ने लेखा ईस टीप नू तेंगकादस। जैसे टीप रई, अलखा अमके नन्नर गही खिलपैत, ना इकलाम एन्ने घोखके। दुखे बरअन आर गे एन्नेम, एंगा सुखे बरके। ईस टीप नू एन्ने लेखा बअदस कि एरा अलखके नन्नरिन होरमरिन एरके दरा, पहें आर गे जे खिलपैत रई, अदिन एरा दरा अमके अलखा गे। ना अन्ने लेखा अलखा गे घोखके। घोखना कत्था कि मुन्दभारे अगर निकरी खिलपैत मंजा होले अलखे चिच्चर। एन्ने लेखा कत्था। अरा ने एकादे ती गछरकत, गुछरकत केरकत, दरा घोखा लक्कादत, होले हूँ अन्ने लेखा मला अलखना चाहिए आर मइय्याँ। निकिर खिलपैत मइय्याँ इकला हूँ मला अलखना चाहिए। आस बअदस कि एन्ने लेखा दुखे जे रई ना नन्नर गे बरना चाहिए, ना नमा गे बरना चाहिए, बल्कि ईस तेंगा लक्कादस नमा गे दिम सुखे बरना चाहिए। आर टीप नू दिम टूड़का तेंगका रअदस आस, आर गही दुखे निंगन अलखतो एन्नेम उज्जना गूटी। ईस टूड़ुस हूँ बआ लक्कदस इया नू कि नन्नर गही दुखे जे रई, ईद निंगन अलखतो, एन्देर कि जे आलर गही कत्था रई, आलर गही जे व्यवहार रई, जिया एकासे रई, आद अलखी। पहें ईस बअदस कि नन्नर गही हूँ दुख पैत एरा दरा हूँ निंगा अलखा तुक्को। अरा एन्ने भर जिंदगी मनो, पहें एन्ने लेखा नलख अमके नना गे। एन अलखनुम उज्जना खपओन, आर अलखोर सस्ती। आस बअदस टूड़ुस कि एन्ने लेखा इकलाइन की हूँ अमके नना गे कि आर मइय्याँ अलखा अमके, अलखते अलखते जिंदगी बितवा चिआ। पहें नेकिर गही दुखे मइय्याँ अमा अलखा, आर अलखोर सस्ती। नगड़ा पसरी डंडी उरखी, अखड़ा मनी गुलजार। सैरिन बीसती ओन्टे नगड़ा, तेंगा नेखय हार। टूड़ुस बअदस, ई नगड़ा जे रई आद एक पसरी, माने आद नगड़ा होरमर पसनर, होले अदी ती सड्डा जे उरखी, अदी ती होरमर डंडी उठी पाड़नर उठी, अरा अखड़ा नू बेचा होलरनर। अदिन बस मनी काली गुलजार। एन्ने नन्ते नन्ते होरमर बेचा होलरनर। तेंगा अयो नेखा हार। ख़ैका चपटन निंगन नालती, अन्नुम पूरदय कादय, दुखियारिन साधच कुद्दोय, घोखा एन्देर मनोय। टूड़ुस बअदस, ख़ैका चपटा, एरा नम्है संजेरी ईद ख़ेना चपटा रई। नाम ई बई ती बअदत, कत्था बअदत, नाम ई ख़ेना चपटा ती बअदरा सड्डा ओथरदत अरा बाते कादत। पहें अइय्या नू जे रई, नगड़ा नू जे रई, एन्देर ख़ैका चपटा रई। अइय्या ती हूँ असना ती, पसना ती सड्डा उरखी, अरा एन्ने लेखा जे मेंदरी, इदी ती होरमर पूरनर कानर। पूरना मतलब माने कि पगलारना लेखा कत्था। माने होरमर दिम पूरा रिझर रंगे ती बगा माने एन्दरा मला कानर, पूरा लक्कनर ती, इदिन बअदस। ख़ैका चपटन निंगन नालती, अन्नुम पूरदय कादय, दुखियारिन साधच कुद्ददय, घोखा एन्देर मनोय। नीन एन्ने लेखा नना लक्कदय, अन्नुम नीन दुखिया आलर, नीन गरीब रअनर, नेखय नेके सहायता उठी मल्ला, नेके सहारा मल्ला नेकर गे। आरिन साधच कम सतवे गुठी, होले घोखा निंग्है संगे एन्देर मनो। केचका पूरू अल्ला पल्लन खेड्डती अमके लथा, गरीब तलिन दुखिया आलर बेपया अमके अख़ा। टूड़ुस बअदस कि जे पगलारका अल्ला रई, पूरू अल्ला रई, अदिन खेड्डती अमके लथा गे। अरे अल्ला गुट्ठिन एकलाइन को खेड्डती अमके लथा गे। लथना ती एन्देर मने काली कि आद पगलारी काली बरादर निंगन ख़च्चा होंगे। ओन्टा कत्था रई, अल्ला परमी मला, अल्ला ख़च्ची। ठीक रई? तो अल्ला ख़च्चा होंगे। तो एन्ने लेखा रई, एन्ने लेखा कभी अमके रअना गे। तो गरीब तलिनर दुखिया आलर, गरीबा जना नेखा सन ढिबा कोड़ी मल्ला, आ दुखिया आलर रअनर, दुख कोड़ी आलर गे दी। तो आरिन कभी भी एकलाइन के अमके समझारे के बेपया आलर रअनर, मतलब आर गे निकिर हूँ मल्लर। एकासे अल्ला ख़न्दरकी रई, अदिन लथेच, अल्ला ते निंग सन्नी कोना रई, तो लगे के एन्दरा हूँ मल ख़क्खन, लेकिन लथे वाला आद परमो ख़च्चो चो आद। पहें एन्ने जे गरीबर रअनर, आरिन अमके अम्मा बुझुरआ गे का बेपया आलर रअनर। ठीक रई? अक्कु नेने रअनर जैसे कमेंट उठिन नना, बल पता लगा लगी कि नेने रअनर ऑनलाइन नू। ठीक रई? मेंदरा हूँ लक्की रई निमा गे कि मला? लगे अन्ती कुछ कुछ कमेंट नन्ते रआ, पता लगो, लाइक हूँ नना। लगे नेने बरचकादर, अंड़सकादर, कुन मल पता लगा लक्की रई, नेने रअदर। कच्छप बाबू। अच्छा। अगवारत नाम अक्कुन इदी गे रई लगे मेंदरा उठी लगी रई, ठीक। लगे अन्ते अगवारदत ओन्टे कुन पुना हन्नी टीप रई, टीप नू अगवारदत नाम। खेनन एल्चनर उर्बर बग्गे, ईरिन उज्जा बेद्दनर, गरीबर एरनर मइय्याँ घड़ी घड़ी, चाड़े काला बेद्दनर। इद बड़ा हनी पिंच लौचका बनी रई। इदिन याद के एग्जाम ठन बरा ओंगी बना लेखा। इदी पंचिंग लाइन जे रई बअनर अन्ने लेखा रई ई टीप ता। खेनन एल्चनर उर्बर बग्गे, खेनन एल्चनर उर्बर बग्गे, ईरिन उज्जा बेद्दनर, गरीबर एरनर मइय्याँ घड़ी घड़ी, चाड़े काला बेद्दनर। ई पंक्तिन याद के होरमी होले बड़ा काम बरो। नलख, मने बअना कि ने खेना ती ने एल्चनर। नेखा असन ढिबा कोड़े रई, नेखा असन सर संपत्ति रई, आर अन्ने आलर दिम रअनर, आरिन खेना ती एल्चनर। अरे, क्यों कालो? अच्छा, अच्छा, ढिबा लेवा नीन, एंगन अम्बा चिआ। हने जो तो ने ढिबा कोड़े नेखा असन, आरिन दिम होरमर हनी होनर कानर खलबलार खड़न दरा। कि भाई ढिबा नीन तइया, मखले होले निंगन अम्बोन, मखले पिटोन चिओन। एन्ने लेखा नलख गुट्ठी कत्था गुट्ठी मनी। तो आदिन बस खेनन एल्चनर उर्बर बग्गे, ईरिन उज्जा बेद्दनर। नेखा असन ढिबा कोड़े रई, आरिन खेना ती एल्चनर। और आरिन बअनर कि भाई ढिबा कोड़े लेवा, एमन अम्बा चिआ, उज्जा चिआ, जे बग्गे खर्चा मनो मनो, इलाज गुट्ठी नना, ईद नना, आद नना। लेकिन ने गरीब रअनर, आर एन्दरा एरोर। हे भगो धर्मे, एंगा असन तो एन्दरा मल, एकासे हूँ एंगन उज्जता सहारा निंग्है मेरे एकासे हूँ एंगन कोड़े नना। ख़ने बअनर गरीबर गही संगे एन्दरा मनी, गरीबर संगे एन्दरा खिलपात मनी काले होले बअनर के, हे धर्मे, निंगन गोहरारदन, बिनती नन्दन, एमन कोड़े नना चिआ। अब बअनर के भाई एन ई जिनगी ती एन जिया एंग्है उच्छा केरकी रई। हे धर्मे नीन मेख़ा राजू निंगन मेख़ा लोहा। एन असन चले कालोन। एकदम ढेर हनी मंजा केरा एंगन नीन मेख़ा लोहा। एन इसन मल उज्जा बेद्ददन। इदिन कत्था एन बाचकादस। खेनन एल्चनर उर्बर बग्गे ईरिम उज्जा बेद्दनर, गरीबर एरनर मइय्याँ घड़ी घड़ी चाड़े काला बेद्दनर। दुखे मनी खिलपैत बीरी, सहड़ा मइते नेनर। आंगेम एरा एवंदा सस्तिन सहजे सहा ओंगनर। टुड़ुस अय्या नू खीरी नू टीप नू तेंगा लक्कादस। दुखे मनी खिलपैत बीरी, सहड़ा मइते नेनर। ए बना गरीबर अन्ने नेखा एन्दरा हूँ मल्ला, आर संगे दुख खिला गुट्ठी मना लक्की, आद नेकन एरो। त आर जे रअनर, आर नेका धर्मेस एरनर, तो होरमर बअनर धर्मेस एकसन रअदस, धर्मेस मेरखा राजिन रअदस। तो होरमर मेरखा राजी ती एरना दरा बअनर कि हे धर्मे, एंगन कोड़े नन्ना चिआ। दुखे मनो एन्दरा के मंजा, हे धर्मे, ई दुखे उल्ला जे रई इदिन, ई जो खिलपैत उल्ला जे रई, इदिन मुंजा चिआ, एंगन सहड़ा चिआ, एन्ने लेखा कत्था नन्नर। तो ई बग्गे एन तेंगका रई। तो एन्ने लेखा सस्तिन उल्ला नू उज्जा उज्जा आर गही आदत मनी काली अख़नर कानर के भाई कि ई सस्ती उल्ला नू एकासे उज्जना रई, ख़ने आर उज्जनर हूँ कानर बग्गे, खेनर दिम मल आर। आर ई नेखा, एदा नेखा नलख नन्ते नेखा ने ताकत बरई काली, आर ढेर उल्ला उज्जनर। अत अन्नेम मनी काली कि दुख खिलपैत सहते सहते आलर गही ई बग्गे ताकत बरचा केरा कि एकअम दुख खिलपैत हूँ आर गही एन्दरा की नुकसान नना पुल्ली। अगुवारोत अक्कुन नाम नेर्र परमी मंदर रई, नेर्र परमी मंदर रई, आलर उज्जा ओंगनर। नेर्र परमी मंदर रई, आलर उज्जा ओंगनर। गरीबर परमोर मंदर मल्ला, नेहूँ बछवा पोलनर। टुडुस बादस इया नू कि भई एन्दराय के ननके गरीबरिन अमके सतवा गे। एन्देरगे गरीबर नीन सतबे, तो गरीबर परमनर, परमना कत्था मतलब गरीबर निंगा बद्दुआ ननोर या फिर एन्दराय के धर्मेस गोहरारोर बिनती ननोर, ए धर्मे या आलस कोड़े मल्लस। या एन्ने इसने एंग्है ती बदला होआ, तो धर्मेस एरदस, धर्मेस नना ओना, तो धर्मेस गरीबर गे चाड़े मेन्दस बस। आदिन के नेर्र जे रई, आद नेकिन परमो होले अदिगे मंदर रई। अरे मंदर, नेर्र परमे चा अदिगे मंदर हकोर कालो, मंदर मनो कालो, होले आलर उज्जोर कालोर। पहें गरीबर गे बद्दुआ लग्गो कालो, होले ने बछुओ। गरीबर गे बद्दुआ लग्गी, आ नलख जे ननी, आ धर्मे ननी। धर्मेस नलख नंजका तो ने बछुआ कालो। धर्मेस दिम जे नना लगदस, धर्मेस ती कोहा ने रई, ने बछुआ कालो। आदिन बाना, बादस गरीबर परमोर मंदर मल्ला, ने हूँ बछुआ पोलनर। आर दुई चान राजिन ईरियर, अगुवारो तको नाम टीप नू रई। आर दुई चान राजिन ईरियर, नीन चार चान एरा, दुई चान ती निंगन एरा, दुई चान आरिन एरा। ई टीप नू बादस कि आलर जे रई, एन ओन्टा प्रतीकात्मक लेखा कत्था एन बाचका रई, आर दुई चान राजिन एरा, माने नन्ना खटवा जे रअनर, कुँड़ुख़र नाम बअदर नन्ना नेरदत होले आर खटवर मंजा केरा जे बग्गे आलर दुई चान राजिन एरा, माने कि दो रोज, माने जे कुल्ला जे रहचर, आर जे बग्गे कस एरा उठी लक्कनर राजी पहटा उठी, आर ती नीन बग्गे एरा राजी पहटन। आर ती बग्गे एरा, आर एरा के चुहटन, माने बग्गे एरना के पतरी की नीन पोथी बचा टूड़ा गुट्ठी, बग्गे लूर होआ, एन्ने लेखा कत्था बाचका रई। तो अइय्या नू अब दुई चान निंगन एरा, दुई चान जे निंग्है सर समाजन एरा, ठीक रई? आ दुई चान आरिन एरा, तो आर संगे हूँ एरा। निंग्है सर समाज ता सभ्यता संस्कृति इदिन हूँ एरा, आर गे हूँ एरा, तो दोनों तत्ती कत्था बालकत बग्गे नीन एरा। निंग्है समाजन हूँ एरा, और आर गे समाजन हूँ एरा, निंग्है नलख हूँ नना, आर गे हूँ नलख नना, एन्ने लेखा होरमर ती बग्गे नलख नना। एड़पा नू कोरा दरा मूखा लेखा, जो कुबी नू जो मूखा रई, अदी लेखा मा मना, अदी ती उरखा दरा अगुवारा, ई कत्था टूड़ुस बआ बेद्ददस। मुंजना रई, मेख़ा डहरे नू लौ एरा, ईरिम रअनर निंदका, ईर गने लग्गा नखरोय, तेंगा कालोय एका तरा। बादस होरमर मेख़ा डहरे एदा, जे नीन एकासे नीन अकचके, निंग्है आलर नीन एकासे नीन लूर बुद्धि होचके, अन्ने होरमर मेख़ा निंग्है सर समाज ता आलारिन, अरा आरिन हूँ लूर चिआ, ई कत्था बाद। मुन्द नू आस बाचस कि नीन लूर होआ, होरमर ती बग्गे, आर ती लूर। फिर इसके बाद निंग्है एड़पा ती जे निंग्है सर समाज ता आलर रअनर, आरिन हूँ लूर एदा। आर ईरिंग दे होरमर गुसन रअनर, जे नम्है आलर रअनर, खटवा रअनर, होरमर ईरिंग रअनर निंदका, इसन रअनर उठिन। ईर गने लग्गा नखरोय, माने झगड़ा झाड़ झंझटी, एबड़ा सब नन्ते रहे, तो एकसन काले। पद्दा खेप्पा नू दिन रहे, आ पद्दा खेप्पा नू निंग्है संगे रअनर, उक्का का रअनर उठे। आर संगे दिन झगड़ा झंझटी नने, तो फिर एकसन काले। आलर अम्बे दरा नीन टापू नू काले, ए उल्ला जे। आलर जे रअनर सामाजिक प्राणी लेखा रअनर, तो समाज लेखा दिम रआ। इदिंग बादस, ई बाना गे हुरमी सार इदिंग रई टीप ता, कि सर समाज नू रआ, सर समाजन एरा, नीन हूँ अगुवारा, सर समाजन हूँ अगुवा। इदिंग ईस कत्था बादस, कि निके संगे दुख खिलपायत मना लक्की रई, तो अदी ती नीन आर मइय्याँ अलखा मा, आर गे दुख खिलपायत नू हूँ नीन कला अंड़सा, अरा आर गे दुख खिलपायत नीन हूँ मुंजा गे चिहुट नना। अरा एन्ने लेखा नने होले नीन हूँ अगुवारते काले। ई बादरा एन मुंजा लक्कादन। इन्ना ता टीप इदिंग रई, नेला ई बेड़ा नू दिम 9 बजकर 30 मिनट माखा बकी पुना खीरी अरा डंडी होंदरा बरोन। आ गूटी दव माखा।